What happened? Listen. Hey, listen. Hey, boy. Hey, what happened? Oh. दव पुत बीरी और भी संगी बगर चाँड़े चाँड़े जुड़रा। अक्कुन आजकल अबड़र होरमर जुड़रा, नेटवर्क प्रॉब्लम मना काला हेरकी रई। अन्नु भी एन क्लास नन्ताना गही चिहुट नना हेरकदन। और कमेंट ना संगी बगर, कमेंट बरई का मदिन एरोन ना। कमेंट नना। विकास राज दव पुत बीरी, दव पुत बीरी। हॉस्टल नू रअदन और इस्ती कुना बेड़ा मल ख़क्खरआ ओंगी। अन्ने तो बेड़ा 9:30 बजे की बादेम ख़क्खरआ ओंगी। अन्नु भी एन बेड़ा ओथरअर की क्लास नन्तोन बअर की इसन एन क्लास निमन ओरे नन्तादन, पहें अन्नु हूँ मल मना ओंगी। लेकिन एंग्है चिहुट रात रई कि चाँड़े चाँड़े नन्तोन चिओन पहकेन। और एन्ने अपलोड वीडियो कमअर की डलआ गे घत्ते मला लग्गी। लाइव बरताचकन जो कुल्ला तो लाइवेम बरता गे दव लग्गी। तो और भी आलारिन जुड़ाय चे संगे चाँड़े और नाम ओरे ननोत। तो ई मॉडल सेट नू नाम तीसरा नंबर तक ईरका रहचकत। बरना परिया गही एवंदा बरन मनी। तो एवंदा बरन मनी कमेंट नना, तीसरा नंबर गही मेन्ता गही उतारा कमेंट नना संगी बगर। बरना परिया गही एवंदा बरन मनी कमेंट नना। अक, नाक, सोय, मूंद। तो तीसरा गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। बरना परिया गही एवंदा बरन मनी। विकास उराँव तीसरा गही B बअर कदस। तो बरना परिया यानी भविष्य काल। तो ई भविष्य काल गही अक्के काल के संगी बगर कि गलत हूँ मना हेरकी रई या मलदव मना हेरकी रई, तो दव नन्ना गही चिहुट ननके। बरना परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो ईद मूंद गोटंग डाड़ा मनी। बरना परिया यानी भविष्य काल, इदी गही एवंदा डाड़ा मनी, तो मूंद बरन गही तीन गो डाड़ा मनी। इदिन खाली जियन मेद्दो नू ओक्ताके ले होके है मला। अन्नेम नाम चौथा नंबर एरदत, D उतारा मनो कालो। और चौथा, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। इदिक उतारा कमेंट नना, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। तो इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो इदी गही दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दव उतारा मनो कालो, चौथा गही मनो कालो, B मनो कालो। चौथा गही B, विकास उराँव दव उतारा बरआ लगी। तो चौथा नंबर रई, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। तो इदी गही दव उतारा मनो कालो B, 22 खंधा नू खट्टका रई। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा गुचा। पचवा नंबर, बग्गे हेड़ेम जड़ेम मन्ना ख़ने इल्चका मनी ई टीप नू एन्दरा गही ख़ीरी तिंगका रई। बग्गे हेड़ेम जड़ेम मन्ना ख़ने इल्चका मनी ई टीप नू एन्दरा गही ख़ीरी तिंगका रई। तो ऑप्शन एरा लेवा संगी बगर, इदी गही उतारा एन्दरा मनो कमेंट नना। पचवा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो प्रदीप उराँवस बअर कदस C और विकास उराँव C और सोनिया कुजूर इदी गही भी C उतारा बरआ लगी। तो इदी गही दव उतारा नम्है मनो कालो C, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरचा, अकय दव किया। अन्नेम नाम छठा नंबर मेन्ता एरदत। छठा नंबर मेन्ता एरदत। चिहुट रआ ख़ने खिलपत ती बचर। ई टीप नू एन्दरा गही ख़ीरी तिंका रई? चिहुट रआ ख़ने खिलपत ती बचता रआ। ई टीप नू एन्देर गही ख़ीरी तिंका रई? छठा नंबर गही ऑप्शन एरा संगी बगर नीम बचआ। चिहुट रआ ख़ने खिलपत ती बचता रआ। ई टीप नू एन्देर गही ख़ीरी तिंका रई? तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो छठा नंबर गही, कमेंट ना संगी बगर। सोनिया कुजूर छठा गही B बआ हेलरकी रई। और कमेंट ना। तो चिहुट रआ ख़ने खिलपत ती बचता रई, ई टीप नू एन्दरा गही ख़ीरी तिंका रई? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो, A मनो कालो। छठा गही एन्दरा मनो कालो, A मनो कालो, आल पिटू लकड़ा दरा कुक्कोस, इदी गही पत्त नू ख़ीरी तिंका रई। अन्नेम सतवा नंबर नाम एरदत गुचा। अहलाद तिर्कीस एका लूरकुड़िया, अहलाद तिर्कीस एका लूरकुड़िया नू बचतआ लगियस? उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। एका लूरकुड़िया नू बचतआ लगियस? तो अगर निम्है उतारा मलदौ मनी या दौ मनी, तो निमा गे चिंता नन्ना गही एन्दरा हूँ मल्ला है मला। हुरमी नम्है सेब्बा सेब्बा मेन्ता रई, बस एन्नेम केरमे केरमे नाम होरमत बचते रओत, होले हुरमी नमा गे मेन्ता सेब्बा लग्गा हेलरो। प्रदीप उराँवस गही C उतारा बरआ लगी। नीम होरमर उतारा नन्ना गही चिहुट ननके संगी बगर है मला। होरमर उतारा नन्ना गही चिहुट ननके। अगर मलदौ मनो अन्नु कोई दिक्कत मल्ला कर, एन्दरा हूँ अन्ने, एन्दरा हूँ कत्था मल्ला। तो होरमर नीम उतारा नन्ना गही चिहुट ननके। तो अहलाद तिर्कीस एका लूरकुड़िया नू बचतआ लगियस? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, सेंट पॉल्स हाई स्कूल राँची नू, है मला। अहलाद तिर्कीस एका लूरकुड़िया नू बचतआ लगियस? तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, Saint Paul's high school Ranchi. अन्नेम आठवाँ नंबर एरदत, अहलाद तिर्कीस संगे एन्देर पुरस्कार सरकार तरती ख़क्खरकी रई? अहलाद तिर्कीस ख़क्खरकी, अहलाद तिर्कीस संगे एन्देर पुरस्कार सरकार तरती ख़क्खरकी रहचा? तेंगना रई। प्रदीप उराँवस A उतारा नना हेलरकदस, राष्ट्रीय पुरस्कृत शिक्षक, एड़पापल्ली एरना, एरना समाज सेवा कर। कालो। अन्नेम नाम नवा नंबर एरदत, पुनैस टूड़दस बचदस कि एन्देर आल बन्दस कि एड़पा किर्रदस? पुनैस टूड़दस बचदस कि एन्देर आल बन्दस कि एड़पा किर्रदस? तो नवा नंबर क्वेश्चन मेंजकी रई, बन्दस कि एड़पा किर्रदस। ऑप्शन रई DS। और सकायदीप उराँव A नना हेलरकदस। Only C। तो इदी ही नम्है नवा उतारा एन्दरा मनो कालो। तो नवा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो। इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, B मनो कालो, SP। पुनैस टूड़दस बचदस कि एन्देर आल बन्दस कि एड़पा किर्रदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, SP। तो एरा संगी बगर, एका संगी बगर बचचका रअदर, अबड़र गे दौ कुना अख़दर होते है मला। ई पुनैस टूड़दस बचदस कि एन्देर आल बन्दस कि एड़पा किर्रदस। तो ईद एका हन्नी नू रई, एका पुथी नू रई, अदिन नीम कमेंट नना की तेंगा, और एका पुथी नू रई, अदिन कमेंट नना की तेंगा, पुथी गही नामे और ने टूड़की रई अदिन तेंगा। कमेंट ना। पुनेस टूड़दस बरदस की एन्देर आल बन्दस की एड़पा किर्रदस, इद गा मंजा केरा SP, लेकिन इद एका पुथी नू रई। तो नीम ने हूँ बलकर एन घोखदन का टूड़ा हेलरदर, टूड़ा नीम। तो ईद नम्है मनो कालो पुनेस की एन्देर आल बन्दस की एड़पा किर्रदस, तो ईद तो SP बन्दस की एड़पा किर्रदस है मला। ईद नम्है टूड़का पुथी रई अयंग जिया, पुथी गही नामे रई अयंग जिया, और इदिन टूड़का रअदस प्रोफेसर पीयूष लकड़स। अकय दव रई, अकय दव हन्नी रई, खीरी रई, इदिन एक दो बार नीम भी बाचके लोके संगी बगर, और मल बचचका रअदर होले एन वीडियो कमआ के इया अपलोड नंजकन चिचका रअदन। बेद्दके लोके और मल ख़क्खरो होले एंगन तेंगा कमेंट नना की एन आ वीडियो बेद्दोन दकी फिर से एन व्हाट्सएप ग्रुप नू और टेलीग्राम ग्रुप नू शेयर ननोन चिओन। एक दो बार मेनके लोके एकदम अकय, एकदम दव रई है मला। तो आस टूड़दस बरदस दकी एन्देर बन्दस की SP बन्दस की एड़पा किर्रदस। अन्नेम 10 नंबर एरदत नाम, तंग्है SP गही झाला झूला नू एड़पा बरदस ने हरा तेंगा। तो तंग्है SP गही झाला झूला नू एड़पा बरदस ने हरा तेंगा। ऑप्शन रई लेड़गस, ढकरस, पुनेस और मामुस। तो इदिक दव उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो सोनिया कुजूर गही C बरआ लगी और चंदा एक्का गही C बरआ लगी और प्रदीप उराँवस गही C बरआ लगी और विकास उराँवस गही भी C बरआ लगी। तो और सकलदीप उराँवस गही D बरआ लगी। तो इसन what happened? Medicine? Big mom coming and you taken, okay? और शांति रॉय C बआ लगी। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C, पुनेस। तो एन्देर नन्ना रई संगी बगर, तनी तनी निमा गे भी दव कुना एरना रई। अक्कुन ने मइता ई 9वाँ नंबर क्वेश्चन बचचकर मला। अबड़र गे ई 10वाँ नंबर एन्नेम सेब्बा लग्गो, या तो एरते के साथ दिम नीम अख़ोर कालोर, कि इसन एरा पुनेस टूड़दस बरदस की एन्देर आल बन्दस की एड़पा किर्रदस, तो SP। लेकिन तंग्है SP गही झाला झूला नू ने एड़पा किर्रदस, नू एड़पा बरदस ने हरा तेंगा। तो ने SP गही बरदस, तो पुनेस बरदस, जैसी बात रई। तो नीम तेम भी अगर मेना हेलरदर होले दव कुना मेनके और दव कुना मेना लगदर होले एन घोखदन, है मला। तो अक्कुन जो संगी बगर नीम उतारा नंजकर कमेंट जे आद निम्है दव उतारा रहचा है होरमर गही। अन्नेम 11 नंबर नाम एरदत। अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्दिम पुनेस तंग्है कुक्क ता एन्द्रन ओथोरदस, ओथोरदस। इदिन तेंगा, ईद अइती कुनम मेंजका रई संगी बगर। अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्दिम पुनेस तंग्है कुक्क ता एन्द्रन ओथोरदस। ऑप्शन रई टुपिन, पगरिन, चश्मन और जूतन। तो सोनिया कुजूर गही हुरमी तो ओरिन उतारा बरआ लगी 11 गही A और प्रदीप उराँवस गही भी 11 गही A। होरमा संगी बगर नीम उतारा नन्ना गे चिहुट नना। और विकास उराँवस गही भी A, चंदा एक्का गही भी A बरआ लगी और प्रियंका कुमारी गही भी A बरआ लगी। तो अकय दव लग्गिया संगी बगर और खुसमारका भी लग्गिया, नीम उतारा नना हेलरका रअदर। तो एन घोखदन कि नीम बचचका रअदर होते तबे उतारा नना हेलरका रअदर। और प्रदीप उराँवस भी टुपी बरआ लगी और शांति रॉय गही भी A बरआ लगी। तो अकय दव होरमर गही एकदम दव उतारा बरचा। एन्ने दव उतारा नन्दर होले एंगा भी अकय खुसमारना लग्गी संगी बगर। है मला, अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्दिम पुनेस तंग्है कुक्क ता एन्द्रन ओथोरदस, तो टुपिन ओथोरदस, है मला। और टुपिन ओथोरदस दकी तंग्योन अत्तादस, अयंगन अत्तादस। एकर अन्नेम नाम एरदत 12 नंबर, तंग मामुस नेकन कले कले तेंगदस कि अपसरस निंगदस पुनेस दिम तलदस। तंग मामुस नेकन कले कले तेंगदस कि ई अपसरस निंगदस पुनस दिम हकदस। ऑप्शन रई ढकरासिन, लेड़गासिन, आयंगन और धयोन। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो 12 गही कमेंट ना। 12 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। तो कमेंट बरआ लगी एरालदन, सोनिया 12 गही C और चंदा एक्का C और प्रदीप उराँव C नना हेलरदस। तो तंगमा मुस नेकन काले काले तेंगदस कि ई ऑफिसरस निंगदस पुनस तलदस। तो अकय दौ होरमर गही दौ उतारा बरआ लगी संगी बगर। तो इदिन अगर नीम दौ कुना भी मेन्तन बचओर संगी बगर, तो इदी गही मेन्ता एन्ने एकदम तनी सुना मेद्दोन ओक्तार की बचओर होले दिम इदी गही उतारा मनो कालो एन्नेम, है मला। तो ईस तेंगदस तंग्है आयंगन, इदी गही दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया, खुसमारका लग्गिया, नीम कमेंट इन्ना दौ दौ ननालदर तो एंगा भी दौ लग्गा लगी बचता गे। अन्नेम 13 नंबर एरदत, आयंग जिया लीला पुथी हिंदी साहित्य बी एका नाटक गही बराबरी, एका नाटक गही बराबरी ओड़ासड़ी नू रई। मतलब इसन ई बग्गे नाटक चिच्चका रई, आद एका नाटक गही बराबरी नू रई संगी बगर, हरिश्चंद्र नाटक, श्याम सुंदर दास, सूर्यदास और कबीर दास। तो 13 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना। तो प्रदीप उराँवस गही होरमी ती ओरेन उतारा बरआ लगी A, और सोनिया कुजूर गही A, और विकास उराँवस गही भी A उतारा बरआ लगी, और शांति रॉय इदी गही भी A उतारा बरआ लगी, और सकलदीप उराँव ईस गही भी A उतारा बरआ लगी, और प्रियंका कुमारी इदी गही भी A। अकय दौ होरमर नीम दौ उतारा नंजकर, है मला। आयंग जिया लीला पुथी हिंदी साहित्य बी एका नाटक गही बराबरी ओड़ासड़ी नू रई। तो एका नाटक ती रई, तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर A, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा, हरिश्चंद्र नाटक। अकय दौ लग्गिया, जामे होरमर गही दौ मंजा केरा। अन्नेम नाम एरदत 14 नंबर, पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। ऑप्शन रई दौ करम, पेल्लो करम, रोगे करम और जोख करम। तो पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा रई संगी बगर, कमेंट नना, चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर, नम्है गुसन बेड़ा भी बग्गे मल रअत रई, है मला। तो सोनिया कुजूर गही हुरमी ती ओरेन बरआ लगी, 14 गही C उतारा बरआ लगी। पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा रई तेंगा संगी बगर। और विकासस गही C बरआ लगी, प्रदीप उराँव C और रोगे करम बआलदस प्रदीप उराँव और चंदा एक्का C उतारा नना लगी और प्रियंका कुमारी C। तो होरमर गही दौ उतारा बरचा संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, रोगे करम, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अक्कुन तो एन टिक पोल्लोन लगबआ संगी बगर, तो नीम चिहुट ननके के एंग्है सड्डा रई, एंग्है जे आवाज रई, अदिनुम दौ कुना मेन्ना गही चिहुट ननके। और एन्दराम प्रॉब्लम मनो होले भी कमेंट नना गे तेंगके, फिर एन एरदन एकासे एंग्है करे मना ओंगी। अन्नेम नाम 15 नंबर एरदत, नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखय नामे ती एड़बदस। नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखय नामे ती एड़बदस। ऑप्शन रई धर्मेस गे, पुरखर गे, खरियानी गे और पद्दा गे। तो सोनिया कुजूर गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी 15 गही A, और प्रदीप उराँवस 15 गही A उतारा नलदस, चंदा गही A रई 15 गही। और कमेंट नना संगी बगर। प्रियंका गही A रई, विकास A, शांति रॉय A रई। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अकय दौ, अकय खुसमारका लग्गी निम्है दौ उतारा बरई होले, है मला। नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखय नामे ती एड़बदस, तो दौ उतारा मनो कालो धर्मेस गे नामे ती। अन्नेम अक्कुन और भी नन्ना मेन्ता बरओ एरके अक्कुन मोखारो खेर। तो अदी के लिए नीम तैयार रआ, अदी गही दौ उतारा एन्दरा मनो से। पच्चो करम एका घाली नू मनी। पच्चो करम एका घाली नू मनी तेंगना रई संगी बगर। तो तेंगा नीम कमेंट नरकी पच्चो करम एका घाली नू मनी। अब जेठ नू टिक लगबाचका रई, तो अदी चड्डे नीम कंफर्म रअदर तभी जेठ नू लगवाके, नहीं तो गलत मल लगवाके, मल दव मल ननके, है मला। पच्चो करम एका घली नू मनी, हो सकी आद गलत भी रआ सकी, तो अदी चड्डे नीम कंफर्म रअदर तबे ये टिक लगवाके। तो 16 नंबर की दव उतारा नना, पच्चो करम एका घली नू मनी। तो सोनिया गही A बरचकी रई, प्रदीप A, चंदा A, विकास A, सकलदीप A, Priyanka A और शांति रॉय A। नीम लग्गी कि बड़ी जिद्दी रअदर, है मला। पच्चो करम एका घली नू मनी, तो पच्चो करम नम्है दव उतारा मनो कालो, A दिम मनो कालो, जेठे नू मनी, है मला। अकय दव, नीम दव कुना बचचका रअदर, तो एन्नेम ठन्ना रई, एन तो एंगा तो निमन गड़बड़वाना रई। इसका मतलब मा कि एन बाचकन चिचका तो नीम D लगवा, C लगवा, एन्ने एन्ने मल्ला नन्ना। नीम कंफर्म रअदर और निम्है आंसर नू अटल रअना रई। अकय दव, होरमर की दव उतारा बरचा। अन्ने मुन्द एरदत नाम, कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली। ऑप्शन रई अखड़ा, ख़ोंड़हा, समाज, चाला टोंका। तो कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली, 17 नंबर की उतारा नना संगी बगर। तो प्रदीप उराँव 17 की A नना हेलरकदस उर्मी तोरे नू, और सोनिया कुजूर B नना हेलरकी रई, और चंदा एक्का C नना लगी। तीनों जनर गही, मुन्दो जनर गही अलग अलग नन्ना नन्ना उतारा बरआ लगी। और विकास उराँव A उतारा नना हेलरकदस। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली, तो 17 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, प्रदीप उराँवस फिर B उतारा नना हेलरकदस। तो कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, और शांति रॉय B उतारा नना लगी। तो 17 गही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, ख़ोंड़हा। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो, B, ख़ोंड़हा। तो अकय दव, जोक संगी बगर गही दव उतारा बरचा, दव लग्गिया, निम्है चिहुट एकदम दव रई, है मला, एन्नेम चिहुट नन्ते रआ, दव नन्ना गे। अन्नेम 18 नंबर, अयंग कत्था एकस्ते सिखरतारई। अयंग कत्था एकस्ते सिखरतारई। ऑप्शन रई, अयंग गही कोरा ती, चाला अयंग, जतरा टोंका और अखड़ा अड्डा ती। तो अयंग कत्था एकस्ते सिखरतारई, कमेंट नना। उतारा बरआ लगी एरालदन, प्रदीप उराँवस गही 18 गही A रई। तो और कमेंट नना संगी बगर, अयंग कत्था एकस्ते सिखरतारई। और चंदा एक्का A नना हेलरकी रई और सोनिया कुजूर भी A नना हेलरकी, 18 गही A। तो नेका गे भी एन्दरा भी एल्चना, एन्दरा हूँ बिंदास एकदम जे निमा गे मेद्दो नू बरई संगी बगर उतारा नना, और एन्दरम डाउट रई होले कमेंट नना, अगर एन अख़ोन तो तेंगोन और बल्लोन तो फिर बेद्दर की तेंगोन, पहें निमन तेंगोन, तेंगना एन चाड़ बुझारदन, है मला। तो कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली इदगा मंजा केरा। 18 नंबर, अयंग कत्था एकस्ते सिखरतारई, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर A, अयंग गही कोरा ती, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरचा। अकय दव लग्गिया खुसमारका बेसे होरमर अख़दर इदिन। अन्नेम नाम 19 नंबर एरदत, सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। तो 19 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी 19 गही B और 100% रअदस कि B दिम मनो से। ने हूँ आसे गही कत्थन मल खंडा। और चंदा गही B बरआ लगी, सोनिया कुजूर B, शांति रॉय B, और विकास उराँव B, और सकलदीप उराँव B। तो एन घोखार कदन कि होरमर दिम 100% से। तो 19 नंबर रई, सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर, तो इदी गही दव उतारा नम्है मनो कालो B, जोक चंडिन गही, जे निम्है होरमा संगी बगर गही जामे दव उतारा रई। अकय दव लग्गिया। अन्नेम 20 नंबर मेन्ता एरदत एरा, रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। अब इसन रोवा टूड़का रई, इसका मतलब नीम अमके गड़बड़रआ संगी बगर, रोवा यानी रोपा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। ऑप्शन रई हरियारी, कदली, असाड़ी, करम। तो 20 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कमेंट नना। रोवा इदना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। तो प्रदीप उराँवस गही हुरमी ती ओरेन बरआ लगी उतारा A, रोवा इदना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर। चाँड़े चाँड़े उतारा नना संगी बगर, 20 गही A बरचा, B रई कदलेट्टा, C रई असाड़ी और D रई करम। विकास उराँवस गही भी A उतारा बरआ लगी और चंदा एक्का गही भी B बरआ, B A नना लगी और शांति रो A नना लगी और सकलदीप उराँव A नना हेलरकदस। तो रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो हरियारी, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम नाम 21 नंबर एरदत, कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर। कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर। होरमर नाम फग्गु तो खोतदत संगी। तो संदीपस इसन उतारा नलदस, A नलदस, प्रदीपस गही A बरआ लगी, विकास A नलदस, चंदा एक्का सेम्बाली बआ लगी। तो 21 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो प्रदीपस A और सकलदीप A। तो 21 में दौ उतारा A मनो कालो सेम्बाली मन्न। जे नीम होरमा संगी बगर अख़आ लक्कर होते एन घोखदन, तबेन होरमर दौ उतारा नंजकर। तो कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A सेम्बाली मन्न। तो अक्कुन नीम एरा हेलरकदर संगी बगर, सोनिया गही भी A बरआ लगी दौ रई। तो अक्कुन नीम एरा हेलरकदर कि हुरमी एकासे सेब्बा सेब्बा रई। तनी सुना बस अख़ना गही चाड़ रई नमा गे, या तो फिर एरना गही चाड़ रई, और फिर हुरमी नम्है अकय दौ दौ मेन्ता रई। तो निमा गे एन्दरा हूँ एल्चना गुट्ठी गही मल्ला जरूरत। नीम उल्ला उल्ला एन्नेम लाइव क्लास नू बरके और नाम एन्नेम जोक मेन्ता एरोत, इदी करेम एकदम दौ कुना रिवीजन मनो कालो, है मला। 22 नंबर एरदत, don't lecture उक्चर नाम एरदत, डायरेक्ट बचना ओरे नन्दत। 22 नंबर एरा, जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर तेंगा। जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर तेंगा। 22 गही B नना हेलरकदस नाग गोटंग प्रदीप उराँव। और कमेंट नना संगी बगर। जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर तेंगा। चंदा एक्का B नना लगी, विकास B, Sonia Kujur B नना हेलरकी रई। जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर तेंगा। तो और शांति रॉय ईद भी B उतारा नना लगी, इदिग भी B उतारा रई। तो अकय संगी बगर, निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर, तो नाग गोटंग रहचर, चार गो रहचर संगी बगर। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। जतरा टाना भक्तस एवंदा झन कुक्कोय ख़द्दर रहचर, है मला, कुक्कोय ख़द्दर, अक्कुन कुक्कोय ख़द्दर। जतरा टाना भक्तस गही एवंदा झन कुक्कोय ख़द्दर रहचर। ऑप्शन रई मुन्द, पंचे, नाक, एंड़। तो चंदा एक्का हुरमी ती ओरेन उतारा नना लगी A। तो 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। आ प्रदीप उराँवस नलदस D। अक्कुन तो जुदम जुदम उतारा नलदर नीम और उतारा नना। चंदा B नना हेलरकी रई। और विकास B नना हेलरकदस। तो जतरा टाना भक्तस गही एवंदा झन कुक्कोय ख़द्दर रहचर। तो इदिग ही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, एंड़ गोटंग रहचर, एंड़ गोटंग यानी दू गो रहचर। अक्कर, जतरा टाना भक्तस गही एवंदा झन कुक्कोय ख़द्दर रहचर, तो एंड़ गोटंग रहचर, दू झन रहचर। अन्नेम नाम 24 नंबर मेन्ता एरदत, जतरा भक्तस गही एवंदा झन कुक्को कुक्कोय ख़द्दर रहचर। अक्कुन हुरमी मिला के एवंदा झन रहचर, जतरा टना भक्तस गही एवंदा झन कुक्को कुकोय ख़द्दर रहचर, यानी कुक्को और कुकोय ख़द्दर दुयो एड़ोरिन मिलुए चे, तो एवंदा झन रहचर, पंचे गोटंग, सय गोटंग, सोय गोटंग और अख गोटंग। तो सोनिया कुजूर 24 गही B बआ लगी 100 गोटंग। और चंदा एक्का B नना लगी, और शांति रॉय B नना लगी, और प्रदीप उराँवस 24 गही C नलदस और विकास उराँव C नना हेलरकदस। तो इसानुम एरा संगी बगर, इसानुम प्रैक्टिस गही जरूरत रहत रई नमा गे, है मला? इसानुम प्रैक्टिस गही जरूरत रहत रई। और विकास उराँवस सॉरी बआलदस, एन्देर कत्था गे सॉरी बआलदस, चले एंगा लग्गा लगी एन घोखा हेलरकन कि मलदव उतारा नंजस अदी चलते सॉरी बआ हेलरकदस। और डियो नागपुरी धमाका, D उतारा बरआ लगी। तो लो, विकास उराँवस गही 66, एन्दरा एन्दरा नीम उतारा नन्दर, एंगा लग्गा लगी कि खुदे नीम बल्ला हेलरकदर, कि एन्दरा उतारा नन्दर कि गलती करे नीम टिपरा काला हेलरकी रई। 6। हाँ, विकास उराँवस 6 बआ हेलरकदस। अब इसन एरा 6 एन्ने मल बाचका तो एन्ने मल मला चलरओ। अगर बिड़ना नू नीम टूड़ा कालोर, तो बिड़ना नू भी बाचकी रओ जतरा टना भक्तस गही एवंदा झन कुक्को कुकोय ख़द्दर रहचर। तो असन निमा गे ऑप्शन नू पंचे, सय, सोय और अख टूड़ा गे मनो। तो अदी ख़ेवा निम्है गलत मनो कालो, मलदव उतारा मनो कालो। तो अदी चड्डे निमा गे अख़ना मनो कि पंचे मने एवंदा मनी, सय मने एवंदा मनी, सोय मने एवंदा मनी और अख मने एवंदा मनी। तो विकास उराँवस तंग्है तरीका ते, तंगआ तरीका ते समझाना गही चिहुट नंजस, तो अकय दौ रहचा। तो जतरा भक्तस गही एवंदा झन कुक्को कुकोय ख़द्दर रहचर, तो आस गही रहचर ओ हैंग मना लगी अदी चड्डे अन्ने मंजा। तो प्रदीप उराँवस सोय यानी छे झन। तो इदिन अख़आ काला संगी बगर पंचे यानी पाँच झन, सय यानी छे झन नीम घोखआ लक्कर होते एन घोखदन। अदी चड्डे निम्है मलदव उतारा बरचकी रहचा। सय मने मनी सात और सोय मने मनी छे और अख मने मनी आठ, है मला। तो जतरा भक्तस गही एवंदा झन कुक्को कुकोय ख़द्दर रहचर, तो सोय गोटंग रहचर। एवंदा झन रहचर, सोय गोटंग यानी छे झन रहचर। अक्कर गिनती एरा लेवा 1 लेकर 10 तक एन बचआ चलदन। ओन, एंड़, मूंद, नाख, पंचे, सोय, सय, अख, नय, दोय। अक्कर 1 से लेकर 10 तक एरा लेवा। ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, सय, अख, नय, दोय, यानी 10। 10 तक फिर दोय ओन्द, दोय एंड़, दोय मून्द, एन्ने मनते चइल काली संगी बगर। तो एन घोखदन के एका संगी बगर बल्ला लकर अबड़र भी अक्कुन ते गिनती अक्कर केरकर। अब निमा गे छे टूड़ना की जरूरत मल मनो, छे की जगह नू सोय ननके चिके बस मनो कालो। अब बुझुरकर केरकर ते एन घोखदन, अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। जतरा भक्तस अप्रैल 1914 ती हुदी चौदस मुन्द नू खली एवंदा आलर संगे चिआ लगियर। यानी जतरा टना भक्तस अप्रैल 1914 हुदी चौदस, यानी आस आंदोलन नंजस, आ घली नू आसी गे एवंदा झना आलर संगे चिआ लगियर। जतरा भक्तस गे तो प्रदीप उराँवस गही A उतारा बरआ लगी। तो 25 गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट संगी बगर। जतरा भक्तस अप्रैल 1914 ती हुदी चौदस मुन्द नू खली एवंदा आलर संगे चिआ लगी। एन्दर बालकी हो? एन्दर बालकी? मंडी ओना बालकी? तो 25 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दव उतारा मनो कालो संगी बगर, नीम भी कमेंट नना, मलदव दिम सही पहें कमेंट नना रई निमा गे, कमेंट नंदर होले एंगा भी दव लग्गी अख़दर। तो 25 नंबर गही दव उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, 25 गही A, 20 झना जे प्रदीप उराँवस कमेंट नंजका रहचस, आसी गही दव उतारा रई। है मला, 25 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो दव उतारा, 20 झना। अन्नेम नाम मुन्द एरदत, कुँड़ुख़ारिन भड़काना गही दुखम नू हनी सवाल बचआलदन, दव कुना नीम मेनके 26 नंबर। सरकार जतरा भगतस मइय्याँ कुँड़ुख़ारिन भड़काना गही दोहम नू एवंदा ईस्वी चान नू सय संगेर गने धरचा दरा जेहिल सज्जा। ओन बार फिर बचालदन, सरकार जतरा भगतस मइय्याँ कुँड़ुख़ारिन भड़काना गही दोहम नू एवंदा ईस्वी चान नू सय संगेर गने धरचा दरा जेहिल सज्जा। डियो नागपुरी वाला सोना साहेब, ओनोन ओनोन अक्कुन 9 बजे, उसे तो अक्कुन 11 बजे तक जगना रई। तो 26 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो प्रदीप उराँव C नलदस और विकास A नना हेलरकदस। तो 26 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो 26 गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, 1916 ईस्वी चान नू। इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, B मनो कालो, 1916 ईस्वी चान नू। अन्नेम नाम 27 नंबर एरदत। और ई जे PDF रहचा, अदिगही लास्ट, लेकिन नाम और ओन्टा PDF एरोत इन्ना। है मला, बढ़िया नेट भी चलरआ लगी बढ़िया, तो पूरा चलवानम रई। बिरसो अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर हिकनर? बिरसो अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर हिकनर? ऑप्शन रई जतरा टाना भगत, बीर बुधु भगत, कार्तिक उराँव और सोमा टाना भगत। तो 27 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। प्रदीप उराँवस गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी A, हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी A, और विकास उराँवस गही बरआ लगी A, Birso अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर हिकनर। तो इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो A, Jatra टाना भक्तस गही, है मला। जे नीम अक्कुन कमेंट नंजकर आद दौ उतारा रहचा। प्रदीप उराँवस बआ हेलरकदस जतरा टाना भगत, दौ रई चंदा एक्का A और सकलदीप उराँव A। तो A दौ उतारा रई, है मला। बिरसो अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर हिकनर, तो इदिक दौ उतारा मनो कालो A, Jatra टाना भक्तस गही। तो ओन्टा PDF नम्है मुंजरा केरा संगी बगर, अब नाम और ओन्टा PDF एरदत इन्ना। नेटवर्क भी दौ कुना चलरआ हेलरकी रई। डियो नागपुरी A उतारा नलदस, A उतारा दौ रहचा। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा इन्ना, फिर नम्है इसन अक्कुन 30 गो मेन्ता मन्ना लर संगी बगर, जे नीम दौ कुना इदिक उतारा चाँड़े चाँड़े ननके, है मला। कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू मेद, मेद यानी लिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग, एवंदा गोटंग मनी तेंगा, कमेंट नक संगी बगर। प्रदीप उराँव B नना हेलरकदस, विकास उराँव भी B नना हेलरकदस, और परतो भगत भी B नना हेलरकदस। तो कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी तेंगा। तो इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो चंदा एक्का गही भी B। तो अकय दौ लग्गिया, नीम जेतना जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी तेंगा, तो ईद नम्है मुन्द गोटंग मनी, यानी तीन गो मनी। अकय दौ, अन्नेम दूसरा नंबर मेन्ता एरा, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका ही एवंदा गोटंग डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। पंचे गोटंग, 100 गोटंग, आठ गोटंग और 101 गोटंग। तो उइजी पिंजका यानी सर्वनाम, इदिग ही एवंदा डाड़ा मनी तेंगा संगी बगर। प्रदीप उराँवस गही दूसरा गही आख यानी आठ बअर हेलरकदस। और कमेंट नना संगी बगर। और विकास उराँवस गही भी आख बअना रई। तो कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही आख गोटंग डाड़ा मनी। C दौ उतारा रई, चंदा एक्का भी C नना लगी दौ उतारा। तो इदिग ही दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम तीसरा नंबर मेन्ता एरदत, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। डियो नागपुरी चार बअर हेलरकदस। कुँड़ुख़ नू गुनकी गही एवंदा हनी मनी तेंगा। तो डियो नागपुरी 4 बअर कादस, 4 दव उतारा रई। प्रदीप उराँवस नाख बअर कादस, नाख यानी 4। तो कुँड़ुख़ नू गुनखी यानी विशेषण एवंदा बरन की मनी, तो नाख, विकास उराँवस नाख, चंदा भी ए रई नाख, तो नाख बरन की दव उतारा रई है मला। तीसरा गही ए नाख दव उतारा रई, चार प्रकार की मनी गुनखी यानी विशेषण। अब चौथा नंबर एरा, नन्ना एवंदा किसिम गही मनी, नन्ना यानी क्रिया, क्रिया एवंदा किसिम गही मनी तेंगा संगी बगर। ऑप्शन रई ओन्द, मून्द, एंड़, नाख। तो चौथा गही दव उतारा एन्दरा मनो कालो तेंगा संगी बगर। तो प्रदीप उराँवस सी उतारा नहर कादस, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। तो चौथा नंबर रई नन्ना, एवंदा किसिम गही मनी तेंगा। तो चौथा गही दव उतारा एन्दरा मनो कालो, प्रदीप उराँव सी नंजका रअदस और एंड़ बअर कादस विकास उराँव। तो नन्ना एवंदा किसिम गही मनी, तो नन्ना यानी क्रिया, तो ईद नम्है एंड़ बरन गही मनी संगी बगर। चौथा गही सी, है मला, एंड़ यानी दो प्रकार गही मनी। अक्कर अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी यानी, नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी तेंगा। ऑप्शन रई नाख, मून्द, पंचे, सय। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी तेंगा। ऑप्शन रई नाख, मून्द, पंचे, सय। डियो नागपुरी धमाका दव माख़ा सर, हंदरा उरखा लगी, लग्गा लगी निंगा गे, तो नीन हंदरा कला बिंदास, कोई दिक्कत मल्ला। तो पाँचवा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो, पाँचवा गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो पाँचवा गही दव उतारा मनो कालो संगी बगर, ए मनो कालो नाख। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही दव उतारा मनो कालो, ए मनो कालो नाख, यानी चार प्रकार गही। अन्नेम छठा नंबर, नन्तउद गही एवंदा छौ मनी तेंगा। नन्तउद गही एवंदा छौ मनी। अब छौ बाचिच्चत इसन गड़बड़ना मल्ला संगी बगर। तो छौ बाचिच्चत यानी इसन भी प्रकारेम मेना हेलरकी रई, एवंदा प्रकार गही मनी अदिन। तो ईद एवंदा प्रकार गही मनी तेंगा संगी बगर, छठा नंबर गही उतारा। विकास उराँव बी बअर कादस। और कमेंट ना। और कमेंट ना संगी बगर। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो। कुँड़ुख़ नू नन्तउद गही एवंदा छौ मनी, तो छठा नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही बी, सोय। जे विकास उराँवस गही दव उतारा रहचा और सकलदीप उराँवस गही भी दव उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा सातवाँ नंबर, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। ऑप्शन रई नाख, मून्द, पंचे, अख। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। सातवाँ नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। विकास उराँवस गही मून्द बरआ लगी और प्रदीप उराँव बी नना हेलरकदस। और कमेंट ना चाँड़े चाँड़े। और चंदा एक्का बी नना हेलरकी रई मून्द। तो इदी गही दव उतारा मनो कालो संगी बगर बी मून्द, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा रई। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी, तो ईद नम्है मून्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी। अन्नेम आठवाँ नंबर, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर तेंगा। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर तेंगा। ऑप्शन रई, बई तुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। तो प्रदीप उराँवस गही A बरआ लगी, विकास A, चंदा एक्का A नना हेलरका रई। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बानर तेंगा। ऑप्शन रई A, बई तुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। तो आठवाँ नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, बई तुर्रा, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम नवा नंबर एरदत, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बानर तेंगा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बानर तेंगा। ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्थखीरी, कुँड़ुख़ कत्थपंडी, कुँड़ुख़ कत्थडंडी और कुँड़ुख़ कत्थसोर। प्रदीप उराँव A उतारा नना हेलरकदस। विकास A और चंदा एक्का B नना हेलरकी रई। तो नवा नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो नवा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, कुँड़ुख़ कत्थपंडी बानर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बानर, तो कुँड़ुख़ कत्थपंडी बानर। अन्नेम 10 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू लीला बन्नर अदिन हिन्दी नू एन्देर बानर। कुँड़ुख़ नू लीला बानर अदिन हिन्दी नू एन्देर बानर संगी बगर, कमेंट नना। प्रदीप उराँव C उतारा नना हेलरकदस। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो C, नाटक बानर। कुँड़ुख़ नू लीला बानर अदिन हिन्दी नू एन्देर बानर, तो अदिन बानर नाटक, जे निम्है दौ उतारा रहचा। और विकास उराँवस गही भी दौ उतारा रहचा और संदीप उराँवस गही भी दौ उतारा रहचा। तो अकय दौ रई और चंदा एक्का गही भी C बरआ लगी, दौ उतारा रई। अन्नेम 11 नंबर एरदत मेन्ता, कुँड़ुख़ पंचायतन एन्देर बानर। कुँड़ुख़ पंचायतन, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर। भुइँहरी, पंचोरा, ख़ोंड़हा, पड़हा। तो 11 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। प्रदीप उराँवस B बआलदस। कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर। विकास उराँव B नना हेलरकदस, चंदा B नना हेलरकी रई। तो अकय दौ निम्है जमे होरमर गही दौ उतारा बरचा। कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर, तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, Panchora. संदीपस गही भी B बरआ लगी, सकलदीप आस गही भी B बरआ लगी, दौ उतारा रई। अन्नेम 12 नंबर एरदत, पीसी बेकस गही कत्थाइन पुथी हिके। पीसी बेकस गही कत्थाइन पुथी हिके। ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्थबिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे और कुँड़ुख़ कत्थाइन। 12 नंबर, पीसी बेकस गही कत्थाइन पुथी हिके। ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्थबिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे और कुँड़ुख़ कत्थाइन। तो 12 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो चंदा एक्का गही C बरआ लगी, विकास गही C बरआ लगी और प्रदीप उराँवस गही A बरआ लगी। तो 12 नंबर गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, 12 गही A, कुँड़ुख़ कत्थबिल्ली। एन्दरा हिके, कुँड़ुख़ कत्थबिल्ली। अन्नेम 13 नंबर एरदत, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। ऑप्शन रई, नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलता और खल्ली अयंग। वाह, इदिक तो पूरा फटाफट एकदम चिल बरचा उतारा। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिकी, तो होरमर गही रट्टा लौरा किरकिर एन घोखदन। इद एन्दरा मंजा, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिकी, तो ईद हिकी इन्नेलता। है मला, ईद पूरा फेमस पुथी हिकी संगी बगर। ईद हुरमी ई पुथी ती हुरमी बिड़ना नू मेन्ता मेनी, है मला। चाहे नीम इन्द्रिइम गही भी तैयारी नना हेलरकर रअदर। तो अदी चड्डे ई पुथिन हेंदना निमा गे चाड़ रई संगी बगर। तो ई पुथिन हेंदके लेवके इन्ने एलता पुथी ने टूड़की रई इग्नेस कुजूरस, इया एवंदा गोटंग टीप रई, तो इया पंचे गोटंग टीप रई। अंजेला एका पुथी ता हनी उपन्यास या हनी खीरी तली इन्ने भी मेंजचा, तो एका पुथी ता की, तो ईद हकी इन्ने एलता पुथी ता, है मला। तो ई पुथिन होरमर हेंदना गही चिहुट ननके, चाड़ बुझुरके और मल मनो तो कमेंट ननके और एन मंगवातोन चो राँची ते, है मला। तो निमा गे एकासे बुझारी अन्नेम ननके, मगर जो कुछ भी तनी मनी डिस्कशन नन्ना रई संगी बगर तो नम्है ग्रुप कमचका रई, अइय्या नीम जो भी कुँड़ुख़र की पत्त नू डिस्कशन नन्ना रई, अइय्या नना ओंगदर संगी बगर, ई सब डिस्कशन नना गे दिम आ ग्रुप कमचका रई। अन्नेम गुचा नाम एरदत मुन्द, और इदिन मेद्दो नू ओक्ताके लेवके इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके इन्ने एलता, इवड़त बिड़ना नू मिनी संगी बगर। और फिर इसन भी मेंजचा एरा इसन सिंदरी ने टूड़की रई, सिंदरी पुथी ने टूड़की रई, कमेंट नना तो संगी बगर, सिंदरी पुथी ने टूड़की रई, कमेंट नना, ईद भी बिड़ना नू मिनी। कमेंट नना ने ने अख़दर, सिंदरी पुथी ने टूड़की रई, कमेंट नना। प्रदीप उराँव नारायण बआ हेलरकदस, पूरा बआ, काहे कि नारायण उराँव भी रअदस, नारायण भगत भी रअदस। अदी चड्डे। विकास उराँव इग्नेस कुजूर बआ हेलरकदस। प्रदीप भगत पूरा उतारा बआ। प्रदीप उराँव डॉक्टर नारायण भगत बआ हेलरकदस। तो डॉक्टर नारायण भगत मल मनो, डॉक्टर नारायण उराँव मनो, है मला। इदिन एन व्हाट्सएप नू ई वीडियो नम्है मुंजरका के बाद एन कंफर्म नना की तेंगोन। काहे कि नीन अन्ने बआ लगदय तो अदी चड्डे एन हूँ मिस्टेक मनालदन। तो एन अदी चड्डे निमन एन गलती गा मल तेंगोन, जे तेंगोन से दव दिम तेंगोन, है मला। लेकिन एंगा लग्गा हेलरकी डॉक्टर नारायण उराँव मनो, अन्ने बेसे लग्गा लगी। तो एन इदिन व्हाट्सएप ग्रुप नू दव एन्दरा मनो अदिन तेंगोन चिओन, है मला। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके, तो ईद तो इन्नेलता हिकी, लेकिन सिंदरी पुथी ने टूड़की रई अदिन भी तेंगोन चिओन। अब नाम 14 नंबर एरदत, मुन्ता पूंप झुम्पा एन्देर पुथी हिके। मुन्ता पूंप झुम्पा एन्देर पुथी हिके, इसन ऑप्शन रई कत्थाइन, कत्थ डंडी, कत्थ टूड़, कत्थ खीरी। तो 14 गही एन्दरा मनो कालो कमेंट ना। 14 गही प्रदीप उराँव A नलदस और चंदा एक्का B नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, 14 गही मुन्ता पूंप झुम्पा और विकास B। तो 14 गही नम्है दव उतारा मनो कालो B, एन्देर पुथी हिकी, तो ईद कत्थ डंडी पुथी हिके, मुन्ता पूंप झुम्पा। और अगर एन्ने भी मेंजा चिच्चा कि मुन्ता पूंप झुम्पा ने टूड़की रई, तब इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। मुन्ता पूंप झुम्पा एन्देर पुथी हिके, आद तो मंजा केरा कत्थ डंडी, पहें ने टूड़की रई। तो तब दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर। या फिर एन्ने मेंजा चिच्चा कि इया एवंदा गोटंग डंडी रई। तब तो चंदा एक्का दौले कुजूर बआ लगी और एवंदा गोटंग डंडी रई इया कमेंट ना। प्रदीप उराँवस गही दौले कुजूर बआ हेलरकदस। और एवंदा गोटंग डंडी रई। कमेंट ना, कमेंट ना, एवंदा गोटंग डंडी रई। और कमेंट ना संगी बगर नेकिम। तो मुन्ता पूँप झुम्पा इदिन टूड़कादस दौले कुजूरस। इसन ता कंफर्म मंजा केरा। और इया तो एन 2660 गोटंग डंडी बचचका रहचकन, पहें 2662 बरआ लगी, अदिन भी कंफर्म नना की तेंगोन। आगे नाम एरदत गुचा 15 नंबर, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया। धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव और आह्लाद तिर्की। 15 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। प्रदीप D बअर कादस। तो 15 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो। और सकलदीप उराँव D और विकास D। तो धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया, तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, आह्लाद तिर्की, जे निम्है जम्मे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। एन्देर बानर? कमेंट नना। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। एन्देर बानर संगी बगर, कमेंट नना। C। हैं? होरमा सारा चिल केरा? होरमा सारा चिल केरा? संतोष सारस? हैं? हाँ। बरआलदन 10 मिनट। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जम्मे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई, धुमकुड़िया। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, तो धुमकुड़िया बानर। तो अकय दौ। अन्नेम नाम 17 नंबर एरदत, नेका गे पद्मश्री पुरस्कार खिरकी रई। नेका गे पद्मश्री पुरस्कार खखरकी रई। 17 नंबर गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। एडमंड टोप्पो, जुएल लकड़ा, इंद्र और सरन उराँव। नेका गे पद्मश्री पुरस्कार खखरकी रई। तो अकय दौ होरमर गही दौ उतारा बरआ लगी। और अगर एन्ने मेन्ता मेंजो कि नेका गे केच्चका ख़ोख़ा यानी जियान मंजका ख़ोख़ा परमवीर पुरस्कार खखरकी रई। तब दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। जियान मंजका ख़ोख़ा। तब एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। नेका गे परमवीर चक्र जियान मंजका ख़ोख़ा खखरकी रई। तो चंदा एक्का, अल्बर्ट बआ लगी और नेकिम अल्बर्ट एक्का और नेकिम। तो अकय दौ, तब दौ उतारा मनो कालो अल्बर्ट एक्का। अन्नेम 18 नंबर एरदत, बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती। प्रदीप अल्बर्ट बअदस, अल्बर्ट दौ रई। ऑप्शन एरा सिमडेगा, गुमला, लातेहार, राँची। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती। तो B उतारा बरआ लगी गुमला। तो 18 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो D, Ranchi मनो कालो, राँची, जे चंदा एक्का गही दौ उतारा रई। बकपुन चंदो अतखा एस्ते उरखी, एका जिला ती उरखी, तो ईद राँची जिला ती उरखी, D। फिर प्रदीप उराँव लेकिन राँची बआलदस, राँची दौ उतारा रई, है मला। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती, तो ईद रई राँची जिला ती उरखी। अकय दौ। अन्ने नंबर एरदत, बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा। तो 19 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। बकपुन चंदवा तखा एका ईस्वी चान ती उरखी। तो D उतारा नना हेलरकदस विकास उराँव। बकपुन चंदवा तखा एका ईस्वी चान ती उरखी। तो 19 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। 19 नंबर गही दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, 2011 ईस्वी चान ती उरखी, जे प्रदीप उराँवस गही दौ उतारा बरचा। अन्नेम नाम 20 नंबर एरदत, बकपुन गही संपादक ने हिकी तेंगा। बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा। ऑप्शन रई डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। तो 20 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा। चंदा एक्का गही C उतारा बरआ लगी और प्रदीप उराँव, बिहारी लकड़ा और विकास उराँव C। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर C, doctor Hari उराँव। है मला, बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी, तो इदी गही दौ उतारा मनो कालो डॉक्टर हरि उराँव। ईस गही जीवनी मल बचचका संगी बगर, होले एक दू बार बचचके लोके है मला। अकय चान रई, ईस गही जीवनी बचचके लोके, अक्कुन ईस नम्है कुँड़ुख़ गही एन्दराम भी नलख मनी, अइय्या हुरमी ती कोहाँ ओहदा नू रअदस। है मला, तो जीवनी बचचके लोके, चाहे यूट्यूब नू, एंग्है यूट्यूब नू चैनल नू काला की सर्च लोके, ईस गही जीवनी एन बरचकन चिका रअदन ईस साहेबस गही जीवनी। तो एक दू बार बचचके लोके। अन्नेम नाम 21 नंबर एरदत। एरा संगी बगर, कीड़ा तो एंगा भी लग्गा लगी है मला, मंडी हूँ बिच्चा केरा अयंग ओना के एड़ा भी बरचा और जोक जे हनी सारा रहचा बरर ओना भी चिल केरा। तो एकटी और संगे संगे बंचका रआ, 32 गो मेन्ता रई, 32 तक रई, तो अदिन भी नाम एरदत दिम चिदत। कहे कि एन्दराम भी चीज नेला नू तइयोत, होले आद नेलम रई काली, लेकिन आद कभी मला बरई है मला। अदी चड्डे नाम 32 तक मेन्ता एरदत दिम ले होदत। 21 नंबर रई, झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। ऑप्शन रई इग्नेस कुजूर, अहलाद तिर्की, जुएल लकड़ा और दौले कुजूर। तो 21 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। प्रदीप उराँव B बअर हेलरकदस। विकास C। Jharkhand समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, चंदा एक्का C नना हेलरकी रई, तो कन्फर्म कन्फर्म अख़ना रई, है मला, दौ दौ अख़ना रई। इदी गही दौ उतारा मनो कालो A, igneous Kujur. Jharkhand समाचार कागदन ने ओथरआ लगिया, तो 21 गही मनो कालो A, igneous Kujur. अन्नेम 22 नंबर एरदत, कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़ी एस्ते। कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़ी एस्ते। ऑप्शन रई असम, उड़ीसा, छत्तीसगढ़, दिल्ली। तो 22 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, 22 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, विकास उराँवस गही A बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, दिल्ली। कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़ी एस्ते, तो दिल्ली ते। प्रदीप उराँवस अख़आ लगियस, D उतारा नंजस, 100% सही रअदस अइय्या, और दौ उतारा भी नंजका रअदस। कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़ी एस्ते, तो ई दिल्ली ते बीड़ी। सकलदीप उराँव दिल्ली नंजकादस, दौ उतारा रई। अन्नेम नाम एरदत 23 नंबर, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी तेंगा। सिनगी दई अतख़ा ते उरखी तेंगा। ऑप्शन रई नेपाल, भोपाल, उड़ीसा, दिल्ली। तो 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। प्रदीप कादस, तो सिनगी दई अतखा एका अड्डा, तो ईद उरखी दिल्ली ती, D, जे दौ उतारा रई, विकास उराँवस गही भी D रई, संदीपस गही भी D रई। अन्नेम मुन्द एरदत नाम, नाम कुँड़ुख़ अतखा एका राजी ती उरखी। नाम कुँड़ुख़ अतखा एका राजी ती उरखी। तो 20 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो सकलदीप B नना हेलरकदस। तो नाम कुँड़ुख़ अतखा एका राजी ती उरखी, प्रदीप B। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो B, Chhattisgarh, जे निम्है जमी होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम नाम 25 नंबर एरदत, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली तेंगा। खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली तेंगा। 25 नंबर, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली तेंगा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर 25, खीरी झुम्पा नेखय टूड़का पुथी तली, तो ईद तली नम्है बिमल टोप्पोस गही टूड़का पुथी तली। प्रदीप उराँव A उतारा नलियस, A दौ उतारा रई। अन्नेम 26 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, एन्देर पुथी हिके, डंडी, कत्थाइन, कत्थ डंडी, कत्थ खिर्री। तो ईद एन्दरा दौ उतारा मनो कालो 26 नंबर गही। उतारा नना संगी बगर। प्रदीप उराँव D नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 26 गही B मनो कालो, कत्थाइन मनो कालो, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली। है मला? कुँड़ुख़ कत्थ बिल्ली एन्देर पुथी तली, तो कुँड़ुख़ कत्थाइन पुथी तली। अन्नेम 27 नंबर एरदत, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी तेंगा। 27 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी तली तेंगा। विकास उराँवस गही C उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर और प्रदीप उराँवस गही A बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो, B C नंजकी रई, चंदा एक्का डाउट नू रई एंगा लग्गा हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, कत्थ डंडी। अन्नेम एरा इसन मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे रई। 28 नंबर एरा, मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे रई। तो नाम इया तो पहिले भी, मतलब ओरे नू भी तो नाम मुन्द खेवा भी नाम एन्देर नंजकादत। इया तनी सुना हनी डिस्कशन नंजकादत, तो इदी गही उतारा नीम होरमर दव दव चिआ और चाँड़े चाँड़े चिआ। प्रदीप उराँवस गही C 100% उतारा बरआ लगी, 100% अइय्या रअदस। चंदा एक्का B नना हेलरकी रई, तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे रई। तो इदिस गही नामे रई दौले कुजूर। तो प्रदीप उराँवस गही मिस्टेक मंजा केरा होले एन घोखदन। है मला, कहीं एकासे करे गलती एकासे मना ओंगी, कहे कि ओन ओरे तेम आस दव दव उतारा नना हेलरकदस। तो एन्ने दव दव उतारा नन्नर अबड़र एन्ने भी एथरनर कनर एक बार, है मला। तो दव दव उतारा ननर मिस्टेक मंजा होले एन घोखदन। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तली, तो दौले कुजूर। अन्नेम नाम एरदत 29 नंबर, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगर, तो 29 गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। प्रदीप उराँवस गही D बरआ लगी। और कमेंट ना, और विकासस गही भी D। तो लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एवंदा खंडन चिपरकी रई, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, एंड़ खंधा नू चिपरकी रई। अन्नेम 30 नंबर एरदत, और चंदा एक्का A बआ लिया, A मल मनो, D मनो कालो, एंड़ खंधा यानी दो खंधा नू चिपरकी रई। लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? तेंगा, कमेंट चाँड़े चाँड़े नना संगी बगर, वैसे तो नम्है मेन्ता मुंजा दिम केरा। लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रकी रई? तेंगा। तो 30 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, जे विकास उराँवस गही दौ उतारा बरआ लगी, है मला, 1940 ईस्वी चान नू चिपरकी रई लील खोरआ ख़ेख़ेल पुथी। प्रदीप उराँवस गही C बरआ लिया, C मल मनो, B मनो कालो ईस्वी चान नू। अन्नेम 31 नंबर, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई? कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई? एडमंड टोप्पो, बिमल कुमार टोप्पो, अहलाद तिर्की, डॉक्टर निर्मल मिंज। कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई? तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो विकास उराँव A बा, A मल मनो कालो, C मनो कालो अहलाद तिर्कीस। अन्नेम 32 नंबर एरदत, कुँड़ुख़ सहिया एन्देर माधे पुथी तली? कुँड़ुख़ सहिया एन्देर माधे पुथी तली? उपन्यास, नाटक, कथडंडी, व्याकरण। तो 32 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? तो 32 गही नम्है दौ उतारा मनो कालो D, व्याकरण। एन्दरा मनो कालो, कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली? तो ई मनो कालो D, व्याकरण। तो अकय दौ संगी बगर, इन्ना एकदम होरमर नीम दौ दौ चिहुट नंजकर, है मला। एन अकय दौ लग्गिया और अकय खुसमारकन और बेड़ा एरा नम्है एवंदा मंजा केरा, 45 मिनट वीडियो चलरआ केरा। एन और उल्ला बग्गे से बग्गे बेड़ा चिअना गे चिहुट ननोन और मल भी चिरो अन्नु भी एन 9, ई 9:30 बजे तो मंडे ओन्तेम बितकाली, तो एन 9:30 बजे ते क्लास चिअना गे चिहुट ननोन से 10:30 बजे तक चलोन होले 1 घंटा क्लास मनो और नाम इया खाली 1 नंबरिया मेन्ता एरोत। तो निमा गे जे एवंदा बग्गे कुँड़ुख़ पुथी ख़क्खरो अबड़ा नीम बचआ और एरा, काहे कि नम्है बिड़ना नू अगर बरई कुँड़ुख़ गही मेन्ता होले अइय्या ते 100, 200, 300 एन्ने नंबर गही बरई। और नाम हुरमी सेब्बा सेब्बा मेन्ता रातरी अदिन भी अमदा चिदत बलना चड्डे। तो एन्देर नन्ना रई दौ संगी बगर। तो और नेखा अदिम एन्दराम बअना रई, मखले होरमारिन दौ माखा और अक्कुन गूटी वीडियो एरा गे धइन बअदन और निम्है होरमर गही दौ कुना एकदम चिहुट रई, दौ कुना प्रयास रई, दौ कुना बचआर करदर। होरमारिन जमे दौ माखा। अब नाम नेला एन्ने 9:30 बजे मखले चाँड़े भी क्लास मनो होले एन टेलीग्राम या व्हाट्सएप ग्रुप नू डालोन चिओन, फिर अस्ते कुना नीम ज्वाइन मना के कलके। नी तो एन्ने अक्के की 9:30 बजे क्लास होन अदिन। विकास उराँव दौ माखा बआ लगदस, दौ माखा। तो होरमारिन दौ माखा और नम्है टेलीग्राम और व्हाट्सएप ग्रुप रई, अइय्या नीम चैट नना सकदर, एन्दराम भी, एन्दराम गही भी पत्त नू, नेका गे एन्दराम क्वेश्चन मल मनी बंचा या मल अखदर, अदिन नीम व्हाट्सएप ग्रुप नू शेयर नना, नम्है टेलीग्राम ग्रुप नू शेयर नना, चैट नना, कछनखरआ। व्हाट्सएप ग्रुप नू नीम एन्दरा हूँ मा कछनखरदर, तो पूरा सूना सूना रात रई या टेलीग्राम ग्रुप नू। तो चाड़ चुपड़ नन्ते रआ, है मला। और ओन्टा संगे जैसन एंग्है करे बचआ, एकदम बिंदास टाइप नू। ठीक रई होरमारिन इन्ना दौ माखा, मंडी ओन्ना भी बेड़ा मंजा केरा। दौ माखा होरमा संगी बगारिन एक बार जमे।